हाल बा भाई लोग, आशा करतनी कि मस्त होखब जा और स्वस्थ होखब जा। यार अगर बात कइल जा भोजपुरी फिल्म और गाना के, तो हकीकत कहा जा तो कुछ ऐसन गाना मने आवत सा, कुछ का ज़्यादातर वैसने गाना आवत सा कि कबो घर में तू अपना ना सुन सकेला। हकीकत ही बात बा, शायदे कौनो 10 गो में एगो कबो सही आ जाता तो आ जाता, ना तो ऐसन ऐसन गाना आवत सा कि कबो तू अपना घर में सुनिए ना सकेला भाई। आ वो चीज़ के माने एगो लड़का के हम देखनी है वीडियो, आ वो बहुत अच्छा गईले बाटे। आ ज़्यादातर जो ढोड़ी चोली अगर गावत न जा, जे भी गावे, हम केहू को सपोर्ट ना करे जाए, केहू अच्छा गावे ना खराब गावे ना, इहो लड़का गईले बाटे। माने इतना अच्छा ही गाना गईले बाटे। आ तो खुद देखबा जा तो सोचबा जा कि हाँ माने वाकई में गाना लड़का लिखले बा और अच्छा गईले बाटे। ढोड़िया पे जगा रहा है, ओकरा पर भी कोई गाना वाना रील पर लिखे हैं कि नहीं? जी जी, तो सुनाइए ना जरा। अरे कवना माई के कुखिया ले लोग जानमवा हो, बेटियन के नाम धके गव गंदा गनवा हो, बेटियन के नाम धके माई बहिन कई के बना तर लोग गवैया, नीचता के हाथ कैले गीत लिखवैया, एक दूसरे के बहिन के कर लोग बखनवा हो, एक दूसरे के बहिन के कर लोग बखनवा हो, बेटियन के नाम धके गव गंदा गनवा हो, बेटियन के नाम धके। तो भाई लोग हम खाली गनवे गावे वाला लोग के दोष ना दे, एमे सुनहु वाला लोग के दोष दे। हम खुद अपने आप के कहतनी, हम अपने आप के दोष दे, ये लिए कि जब हम ओके सुनतनी तबे ना 4 दिन में ट्रेंडिंग में पकड़ लेता। कितनो खराब गाना होखो, भले ना तू घर में बजावा चाहे मत बजाओ, लेकिन काने में एयरफोन लगा के हमेशा आदमी उहे गाना में सुनता। तो देखला जना वीडियो कैसन लागल। ऐसन गाना गावे वाला के सपोर्ट करे के चाहिए कभी भी। अगर अच्छा लागल वीडियो तो लाइक कर जा, कमेंट कर जा, शेयर कर जा, और हमारा चैनल का सब्सक्राइब कर जा, और बेल आइकन के दबावे का मत भूलिए जा भैया। अभी 126 को सब्सक्राइबर हमारा चैनल पर बढ़ा जा, उन लोग का दिल से धन्यवाद इतना सपोर्ट और प्यार दुलार देवे खातिर। ऐसा ही दुलार प्यार बनैले रही जा, ऐसा ही हम वीडियो आप लोग के डालल करम और देखावल करम।